चलो अब अउ थोड़ा कहाँ कहाँ घूमने जाना है, तेला दिखाहूँ तुमन ला। वो बाद वीडियो ला लास्ट करबो, तब तक से मया दुलार बनाए रहू। भाई, वो रील्स वगैरह बना के हमन जावत हन तालाब की ओर, काबर कि सब झन हेवे तालाब में ही। तो दिखाथन हमन तालाब के नज़ारा कितना बेहतरीन हेवे। बहुत बढ़िया नज़ारा है यार, बस्तर वाकई बस्तर है। तो चलो संगवारी हो, देखथन। तो संगवारी हो, आज हमन ह रुके रहेन रात में पंकज भैया के घर में। अचानक से मिलिस हे, अब हमन ला रूम भी नहीं मिलत रहिस हे नाइट में। तो ये भगवान टाइप के ही प्रगट हो गए भाई, हमन ला रूम दिस हे आके देखे। और भाई ये दर्शन कर डले होही शायद, ओहा कर डले नहीं भाई। तो कुछ कहना चाहत हस दर्शक ला मोर? थोड़ा बहुत कुछ तो बोल दे। लाइक वाइक करे बर, लाइक कर दी नहीं? हाँ। पूरा दंतेवाड़ा मन। बस, बिल्कुल। बिल्कुल। अब हमन जात हन भैरव बाबा के दर्शन करे बर ना। भैरवा ये है काली की। काली चरण। काली चरण है। लेकिन ये गोरी चरण है। तब भैरव जाए के रास्ता में बहुत बढ़िया डेंटिंग पेंटिंग चलत रहिस हवे, अउ पूरा दर्शाए गे हवे यार कि बस्तर के रहवैया मन के का नियम रहिस हवे, कैसे रहाय, कैसे रहन सहन कैसे रहिस हे, पहिली के पूरा पुरखौती वाला दिखाए गे हवे। बहुत बढ़िया दर्शाए गे हवे चित्र मन में कि पहिली का होवत रहिस हवे, कैसे सजा देवत रहिस हवे, का खान पान रहिस हवे, ये सब चीज दिखाए गे रहिस हवे। अउ धीरे धीरे हमन ह अब भैरव बाबा के मंदिर तक हमन पहुँचने ही वाला रहेन। बहुत बढ़िया बढ़िया सीन बना हे यहाँ, अउ छोटे छोटे दुकान भी रहिस हवे हर चीज के। एमा भगवान के फोटो, लड़की मन के चूड़ी वगैरह अउ लड़का मन के रिंग, मौली धागा वगैरह सब रखे रहिस हवे। अउ हमन तीनों झन बात करत करत भैरव बाबा के मंदिर में पहुँच गे रहेन। अउ अंदर के व्यू यार बहुत बढ़िया रहिस हवे शंकर भगवान के। भैरव बाबा के दर्शन करे से पहली छह ठो शिवलिंग हे जो बाहर में हे, पूरा गोल से हेवे। इतना बेहतरीन मूर्ति बने हे ना, एक नंबर लगथे वो मूर्ति मन ह। पूरा बढ़िया बढ़िया मूर्ति बनाए गे हेवे। ओकर बाद जाके अंदर में हमन ह भैरव बाबा के दर्शन करथन। तो संगवारी हो, हमन ला समय होवत रहिस हवे अउ जल्दी जल्दी पूजा पाठ करके निकलना भी रहिस हवे, तो हमन ह जल्दी भगवान के दर्शन करथन अउ जल्द से ही जल्दी हमन निकल जथन ढोलकाल बर, काबर कि वहाँ भी लेट होत रहिस हवे अउ हमन ला ओकर बाद घर भी जाना रहिस हवे। ढोलकाल लास्ट रहिस हवे हमर मन के। अउ हमन पूजा पाठ करके निकलथन पूरा मस्त वाला, मजा आ गे दंतेश्वरी मंदिर घूम के। तो ओकर बाद अपना एंजॉय। तो संगवारी हो, हमन आ गए हन ढोलकाल। अउ अभी बहुत दूर चढ़ना है। अउ गोलू भैया घलो है हमर, जे हमर साथी हरे, साथी संगी। गोलू भैया, मोर ब्लॉग ला देखथस कि नहीं देखथस? मैं तो नाम ही नहीं पता है, तो कैसे देखूँ यार? अरे, शर्म बेइज्जती हो गई। तो अब गोलू भैया हमर नवा सब्सक्राइबर बनने वाला है थोड़ा देर में, ज़्यादा नहीं, सिर्फ सोनपैरी में पहुँचने वाले बाद। अरे यार, पूरा पीछे पलटन मन है। ये कोई काम की नहीं। ओदे, ये ओदे कोई काम के नहीं, ओमन सब डायरेक्शन देवइया है। तब मिलथन ढोलकाल मंदिर में। तो संगवारी हो, इहाँ ले होथे ढोलकाल के रास्ता शुरू। अउ अभी बहुत दूर चढ़ना है, तो सब झन ला बारीक से दिखात जाहूँ मैं ह ढोलकाल के रद्दा। अउ कैसे चढ़थे, ये हमर भाई ब्लॉगर, हिंदी ब्लॉगर है, एकर यूट्यूब चैनल हेबे भाई भांचा। तो जाके लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो एकर चैनल ला जाके, तबाही वाला। चलो ना। अरे वो खुद ढोलकाल भगवान असन दिखत भाई। ये थोड़ा सा अंदर हो। भाई, ढोलकाल गणेश को जल्दी लाओ। क्या मती की? तो संगवारी हो, हमन निकल गए रहेन ढोलकाल मंदिर की ओर, जो कि 5 किलोमीटर दूर रहिस हे अभी भी। और यार, इतना घना जंगल ला देख के तो चोला थर्रा गे रहिस एखर मन के। और राहुल भाई आगू आगू रहिस हे, और दीपक तो दिखबे नहीं करत रहिस हे, साले कहाँ चल दे रहिस ते। और ये मोर भाई धनंजय, जे मोर ममा के घलो नाम है। और आगे आगे चलत गेन दोनों भाई धनंजय अउ मैं, और बहुत खतरनाक गिर गे रहेंव दे तरह का, तो मेरा खुद चोला थर्रा गे रहिस मोरे। और भाई अभी भी राहुल भाई हमर आगे आगे ही चलत रहिस हे, ऐसे लगत रहिस कि राहुल हमन ला लीड करत हवे। और देती ल देखेंव तो दादा हर तरह डर लागत रहा है। और रेंगे घलो जगह बहुत सकरा हो गे रहा है। और जैसे जैसे हमन ओती जावत रहेन, तैसे तैसे अउ ज्यादा सकरा होवत रहिस हे गली ह। 500 मीटर हमन हा कवर कर ले रहे हन, अभी बहुत सारा मीटर कवर करना है। ये भाई हवे अउ संगवारी हो, दीपक गंवा गे हे। भाई, ऐसी हमन छूट बूट बात करत करत बहुत ऊपर चढ़ गए रहेन, सांस ले बर भी थोड़ा थोड़ा तकलीफ होवत रहिस हवे। अउ थोड़ा ही देर में हमन ह अउ करीब पहुंच गए रहेन। अउ ये बहुत खतरनाक रास्ता रहिस हवे। अउ दीपक ला केहेंव मैं, मोड़ के बना यार वीडियो ला, रील्स असन मत बना केहेंव, तब ये मोड़ के बनाइस हवे अउ देखाइस हवे। मैं दिखाना चाहत रहेंव कि एकर जगह कितना खतरनाक रहिस हवे। अउ कोई भी जाहू, सावधानी से ही जाहू भाई, वो जगह बहुत ज़्यादा सकरी है अउ एकदम डरावना है भाई ओकर जगह ह। अगर वो राचा टूट जातिस तो मैं तो ढोलकाल बोलते, ढोलकाल के जगह में गाइस। स्वर्ग के कर्म कांड हो जाता है इधर आने में। ये भाई लोग कई फास्ट है, भाई लोग को सबको नमस्कार। अरे बाप रे। देखो पसीना कैसे छूटता है ये भाई तो सीखो। अरे वाह यार। तो अउ ज्यादा पसीना देखे बर हमर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, दे दो जाम। संगवारी हो, ढोलकाल जाए बर 5 किलोमीटर रास्ता तय करना पड़ता है। ये ट्रैक हरे बहुत तगड़ा। कम से कम मैं 2 किलोमीटर दूर आ गया हूँ। पूरा जंगल है, जंगल वादी है, एक नंबर लोकेशन है, लेकिन थक भी बहुत ज़्यादा लगथे, सांस भी जल्दी फूल जाथे और कि पूरा दम लगा के चलना रहथे। दीपक मन काफी दूर चल दे। हीरो घलो रोल खाल खतम खा गे। तोर गरीबों के सलमान खान। संगवारी हो, सिर्फ चार झन आए हन अभी, बाकी झन पीछे छूट गए हैं अभी तक। जो दीदी बहिनी मन रहिस ते मन हा, अउ पूरा थक के बैठ गे रहिस ते मन हा। त मैं सोचा अगर मैं थक के बैठ जाऊँ तो ब्लॉग कौन बनाही? और ये दीपक तो थके नहीं, लेकिन ब्लॉग भी नहीं बनाया हो। त भाई अपन ला सोचे ल पड़ही। त ब्लॉग बनाए के चक्कर में हम चलत हन। क्या गणेश भगवान के भी आज दर्शन भी हो जाही, ओकर साथ साथ फोटो भी खींच लेबो। फोटो भी खींचा जाही भगवान के साथ, वीडियो भी बनी, सब चीज हो जाही। पहुंच के जाने के बाद। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू। वीडियो यार, वीडियो बनाए में बहुत तकलीफ होथे, एडिटिंग, उसके बाद शूटिंग, शूटिंग के बाद एडिटिंग, ये सब करे में टाइम लगथे बहुत, और पोस्ट करे में 2.5 जीबी भी लगथे। और ऊपर चढ़ना एक बार। तो संगवारी हो, वीडियो ला जितना जा हो सके उतना शेयर करू, लाइक करू, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो मोर वीडियो। अब मोला चैनल थकान नहीं लगत भाई। भाई ले एक बूंद भी थकान नहीं लगत, काबर कि एक नंबर लगत हे भाई। भाई का भाई, हम लोग ऊंचे हैं तो थकान नहीं है, नीचे जाएंगे तो थकान है। हे भाई मन भी कई जोश में चढ़े हवे, एकरे मन के जोश मोला हौसला दे हे, हौसला अउ बौसला में कटा गे हे। चिरई घोंसला घलो दे। चिरई घोंसला घलो दे दे। तो संगवारी हो, मिलथन आगे में यार, बहुत थक लगत हे, अउ बोल बोल के भी अउ ज्यादा थक लगत हे। तो एक तो मारन नहीं, सब ला पता है बे। सावन चलत हे। सावन सोमवारी, जय भोले बापा की। बोल जय बापा। तो संगवारी हो, मिलथन सामने वहाँ, हमन जात हन। जहाँ गणेश भगवान हे। ओकर दांत टूटे रहिसे। तो गणेश भगवान के दांत टूटे रहिस, तब ढोलकाल गणेश भगवान प्रकट होइस रहे हमार, इसने कथे सुने हन, अउ हेवे भी। तब मिलथन थोड़ा देर के बाद। तब तक से रुके रहो, मोर वीडियो ला देखते रहो संगवारी हो। संगवारी हो, बहुत टाइम बाद हमन ढोलकाल भगवान में पहुँचना वाला हन। थोड़ा सा बचे हे कहाथे भाई मन ह, अब चढ़ के ही पता चलही कतना दूर बचे हे तेला। देखो एकर सीन ला। मन देख सकत हो, इतना खतरनाक रास्ता है। तो दिखा दो थोड़ा देर के बाद, काबर कि मैं गिर जाहूँ, तो ब्लॉग कौन बनाए? तो बहुत मेहनत के बाद हमन ढोलकल गणेश भगवान कर पहुँच गए हैं और वहाँ सबके सब है। उमेश? बहुत मुश्किल से पहुँचे हैं, इतना दूर, इतना ऊपर में। और वो बाबा हा पुजारी हरे यहाँ के। पीछे के नज़ारा तो भाई तगड़ा है भाई। गणपति बप्पा! गणपति बप्पा! तो संगवारी हो, जितना चढ़े में तकलीफ है, उतना उतरे में भी तकलीफ है। एक बार ट्रेकिंग जरूर करो ढोलकल गणेश भगवान के। बहुत बेहतरीन ट्रिप है यार ये ट्रैकिंग हा। तबाही रहिस हवे हमर बर, और बहुत मजा आइस हवे। ऊपर में बेहतरीन सुकून वाला हवा आथे, बहुत ज़्यादा ठंडा हवा। बहुत मजा आइस चढ़े में घलो, उतरे में घलो। एक बार आओ आप मन, दर्शन करो ढोलकल भगवान के। बस्तर में आके घूमो, बस्तर के सुकून देखो। बस्तर में वाकई में बहुत सुकून है, बहुत मजा आथे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, मिलथन थोड़ा देर के बाद। तो संगवारी हो, बहुत देर के बाद, बहुत मशक्कत करे के बाद हमन उतरे हन ढोलकल पर्वत ले। अउ आ चुके हन अपन जगह। तब तक से संगवारी हो, मया दुलार बनाए रहो, आगे वीडियो देखत रहो, मिलथन अगले बार। तो संगवारी हो, हमन हन गीदम बाजार में, अउ गीदम बाजार के खासियत ये है कि यहाँ कुकरी लड़ाई होथे, जो छत्तीसगढ़ में सिर्फ अउ सिर्फ बस्तर में हो जाथे। अउ एक बार बहुत खतरनाक मार्केट है, मछली के मार्केट है भैया मन के। भयंकर भीड़ है भाई गीदम बाजार, देख सकते हो आप। तो संगवारी हो, चलो देखथन कुकरी लड़ाई, कुकरा लड़ाई, सॉरी, कुकरी लड़ाई लफड़ा हो जाथे। और ये है हिना और दीपक। तो सब जन कुकरी लड़ाई में देखू। जय जोहार संगवारी हो, हमर भैया के चैनल ला लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करिहा। तो संगवारी हो, चलो अब कुकरी लड़ाई देखथन। तो संगवारी हो, हमन गीदम बाजार आए कुकरा फाइट देखे बर, कुकरा फाइट हो गे रहिस। मौत हो गए। तीन कुकरा के मौत हो गे रहिस इस तबाह फाइट में। और इति देख पूरा माजरा जमथे, पूरा ताड़ी के, महुआ दारू के, सब के। इति देख कोई सावन नहीं। कोई सावन नहीं, कोई भादो नहीं। पूरा सब आषाढ़ चलत हे। मछली, अंडा, अंडा करी, आमलेट, सब चीज बनाथे भाई। एमन सावन के पूरा धज्जा उड़ा के रख दे। छोटे बड़े कोई चीज नहीं, सब पियत हे, सब। सब पियत खात हेवे, अपन पापा करा दारू पियत हे सब झन। सब एक से एक माहौल हे कि यहाँ दे। बड़े बड़े टैंकर अपन। संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ चैनल। सपोर्ट जरूर करू, दया मया धरे रहू। तब तक से मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भाई वो मोगली मिल गया हमारा, जावत मोगली। संगवारी हो, ढोलकल भगवान। पूरा पिक्चर है भाई सब झन। तो संगवारी हो, ढोलकल से हमन ह आगे हन मिल के, अब फोटो घलो खिंचवाएन, हाथ घलो मिलाएन, मतलब दर्शन करे हन, पाँव घलो परे हन, इनके पाँव परे हन भाई। तो पूरा ट्रैक देखे हो आप मन ला, बहुत बढ़िया है। Hello guys. आँखों के दाना डोर के।